दिन चला से बैठे था। अरे बाबा, कुर्सी ऐसे लगाते हैं? ऐसा बैठो नहीं। ऐसे बैठो। ठीक है, इसको। उठना, मारगा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। तो संगवारी हो, आज आप मन ला दिखाथन हमर फर्स्ट दिन। आज हमर मन के झन भूलो माँ बाप मोखा पचफेड़ी के फर्स्ट दिन नाचा पार्टी। आज जात हन, हमर शुरुआती हरे, तो लगे रहू अउ बने रहू अउ हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। अउ बाकी हमन ह, बाकी हमर संगवारी मन ला दिखात हूँ। अभी खैर तो मैं अपन घर में हूँ, अब निकलत हूँ अउ हमर संगवारी मन से पूरा बातचीत अउ दिखलाथन फर्स्ट दिन कैसे मस्ती करत हन, का करत हन। लगे रहो, बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं बैग पकड़ के अपन निकल गए हूँ अउ हमर चाचा ह गाड़ी धर के आए हे, काबर सेती मोर जगह गाड़ी अभी नहीं रहिस हे। अउ पहुँच गए हमर सबो कलाकार, कोई खाना खात, मोंटी भैया, ध्रुव भैया, अउ सब, अउ चाचा ह चाय बना के निकाल दिस कि कलाकार मन ला चाय देना है। अउ देख सकत हो पूरा सामान ला निकाल तैयारी चलत हे, भैया मन सब आए हे अउ सब पैकिंग करना है अउ लेगना है। पुराना सामान ला छोड़त जाथन, नया सामान ला पकड़त जाथन। पटेल भैया एती हावे अउ हमर पेटी मास्टर भी, अउ एती चाय बांटत हे घाघरा वाली, अउ एती सब कलाकार मन ह सामान जोरे के तैयारी हो गए संगवारी हो। देख सकत हे सबो के अपन अपन सामान ला सब जोरत हे, अउ कौन कौन सामान ला छोड़ना है, कौन कौन सामान ला धरना है, सब यही चलत हे। रिपेयरिंग वेपेयरिंग भी चलत हे, अउ सबो कलाकार तो सकला गे संगवारी हो। अउ देख सकत हो इसे तइसे करके पूरा सामान भी जोरा गे हे। अब जाए के बस तैयारी है। देख सकत हो कि बोर्ड भी लग चुके हैं। तो संगवारी हो, सब कोई गाड़ी में तो बैठ गए हैं, अउ बाकी सब कलाकार मन ला दिखलाथन सब गाड़ी में। तो संगवारी हो, देख सकत हो सब सोवत हे, कोई जागत हे, कोई मोबाइल कोचकत हे, अउ हमर भैया मन अभी बैठ गए हैं। बस अपन विचार ला बतात कि बहुत दिन के बाद मिलत हन ऐसे ही के, अउ एती साथ में सबो के रहना है। अउ एती हमर चाचा भी बैठे हैं, स्माइल देते हुए, बहुत दिन के बाद सब संगवारी मन सन मिलत था। अउ हमर पटेल भैया अदे मोबाइल कोचकते हुए, अउ बाकी संगवारी मन तो उस साइड बैठे हैं। आप मन ला दिखाना चाहत हन, अउ बने रहो हमर वीडियो में। तो संगवारी हो, उड़ीसा बॉर्डर पार करत हन संगवारी हो, देख सकत हो नदिया ला, नदिया के यहाँ नज़ारा भी देख सकत हो, कतना मस्त शाम के नज़ारा, अउ एती नदिया भी है, अउ सड़क भी मस्त जबरदस्त लगत संगवारी हो। कमेंट में जरूर बताहू कि हमर वीडियो कैसे लगत तेला, अउ प्रोग्राम की जरूरत पड़ी तो एक कॉल जरूर करो संगवारी हो, अउ हमर ये वीडियो ला लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो। अउ ये जलेबी जलेबी जैसे लिखा है, ये उड़ीसा में हमन आ चुके हैं संगवारी हो, अउ बातचीत करवाथन, अउ हमर संगवारी मन से मिलवाथन संगवारी हो, कैसे लगिस। तो संगवारी हो, हमन तो कल्याणपुर पहुंच गए हन, उड़ीसा बॉर्डर। अउ उड़ीसा में हन संगवारी हो, देख सकत हो सबो संगवारी उतर गए हे। अउ बाकी पूछथन वहाँ से आत आत कैसे महसूस होइस, का हालत रहिस तेला हमर भैया मन से। ये हरे आर्गन वाले भैया, आज वहाँ तक ले तो का महसूस होइस? लस खा गे हूँ। ऐसे का? मजा आइस? हाँ। आज के सफर? हाँ। अउ संगवारी हो, बाकी संगवारी मन से मिलवाथन आप मन ला। भैया। ऐसे उड़ीसा है तो बहुत बढ़िया लगा यहाँ गाड़ी सफ़र में। हमारे झन भूलो माँ बाप मानस प्रेम नाचा टीम, सभी कलाकार बहुत आनंद से उड़ीसा पहुँचे हैं। कल्याणपुर के ठीक पहले रुके हैं, यहाँ पर थोड़ा से विश्राम करेंगे, उसके पश्चात हम लोग प्रस्थान करेंगे। और उड़ीसा में इसके लिए बहुत बहुत स्वागत है, धन्यवाद है उड़ीसा वासियों को और धन्यवाद हमारे छत्तीसगढ़ वासियों को। जय सिया राम। तो संगवारी हो, अउ बाकी संगवारी मन ला दिखलाथन, सब कोई अभिन गाड़ी से उतरे हे, सब कोई लस खाए कस दिखत हे, देख सकत हो। अउ बाकी सब झन मन ह का है, बहुत धुले आबे तो थोड़ा फ्रेश माहौल में उतरबे तो बढ़िया लगथे, देख सकत हो हमर गाड़ी भी। अउ बाकी वीडियो आगे दिखलाथन, हमन ह बनाथन मेकअप वाला। अउ बाकी अउ पूछथन हमर पूनम से कि कैसे आए वहाँ तक ले, महसूस का हो हे? हाँ, कैसे लगिस? कैसे लगिस उड़ीसा से आज, उड़ीसा में आज तक? आज मोला ठीक लगिस हे। अब पता नहीं हमर डांसर मन ला अच्छा लगिस त नहीं लगिस हे, जाओ मन ला पूछ लेबे। तो संगवारी हो, बाकी हमर संगवारी मन सन अउ मेल मिलाप करवाथन, देख सकत हो। उहाँ से आहे त ऐसे लगथे मन तो लस खा गे, तैसे लगत संगवारी हो। कैसे लगत मोहित भाई? हमला पूछे सर, हम छत्तीसगढ़ से आए ना उड़ीसा में, हमला बहुत अच्छा लगिस हे। अब हमन ना बाहरी ले तैयारी करत हन, एकर बाहरी के पेड़ बहुत ज़्यादा दिखत हे। अउ संगवारी हमर मोंटी भाई से पूछथन कैसे लगिस? हम हा छत्तीसगढ़ से आहन त बहुत अच्छा लगत हे। अउ यहाँ सीता नदी के हमला दर्शन पाहन। अउ एदे बाहरी वाली लुए ल हमर संगवारी मन जावत हे। अउ एदे हमर सखी सहेली मन, सब संगवारी मन ह। हाँ, त हमर का कहते, एदे वादक पक्ष मन ह, सब संगीत पक्ष वाला मन ह, सब एकर मिलजुल के मस्त बैठे हे, एंजॉय करत हे अभी। अब एदे 10 मिनट बचे हे वो गांव में पहुँचे बर। कल्याणपुर में बहुत अच्छा हे गांव के माहौल ह, अउ मस्त रौनकता भी हे ये गांव में। तो संगवारी हो, ये तो अच्छा लगिस एकर मन से मस्त बात करके। अउ एक हमर खास हीरोइन से भी आप मन ला मिलवाए बर जात हन संगवारी हो, जो कि एकदम माथ ला धर के बैठे हे। ऐसे कई का लगत हे रिवेन भाई, कुछ बता सकत हे? कुछ नहीं, सफर तो बहुत अच्छा रहिस कल्याणपुर के हमर। मोखा से हमन निकले हन अउ हमर सफर कल्याणपुर के रहिस। कल्याणपुर तक हमन तो सही सलामत पहुँच गेन। अब भगवान से दुआ हे कि हमर कार्यक्रम बहुत अच्छा से निपटे। तो संगवारी, अच्छा लगत हे सबसे मस्त मिलजुल बात करे बर। अउ बाकी हमर चाचा से भी पूछथन। हाँ, पहली शुरू तो हमर गाड़ी वाले भैया जो चलात नाने उहाँ तक ले रात दिन जाग के भी ये मन ह सब सलामत रखे सब कलाकार मन ला। कुछ दो शब्द। का बोले? बड़ दिन में नाच में आहन यार, इकर मन सन बहुत जोरदार लागिस। उड़ीसा पहुँचे न अभी, अउ इकर मन सन तो रामायण में चलते रहे हूँ। आज पहली बार नाच में आ हूँ, अच्छा लागिस, उड़ीसा पहुँच गए हन। अउ बाकी हमर सियान से पूछथन, कैसे लगत तेला? ये बताही भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गोविंद के चेला है ना। अभी हमन ह छत्तीसगढ़ ले उड़ीसा कार्यक्रम दे ला आहन, जेमे हमर जम्मो छत्तीसगढ़ के देवी देवता प्रणाम करत, उड़ीसा के जम्मो देवी देवता प्रणाम करत हन। अउ प्रणाम करत करत ही आशीर्वाद से ये कार्यक्रम ल दे बर जात हन उड़ीसा में। यहाँ कार्यक्रम मस्त सफल बढ़िया मिले अउ सफल रहे, अच्छा रहे, आपके सबके आशीर्वाद लगे रहे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में, अउ बाकी वीडियो ला अउ देखलाबो आगे। तो संगवारी हो, अब मेकअप करे बर सब कोई बैठ गए। संगवारी देख सकत हो, मेकअप चालू हो गए हे। अउ बाकी सब संगवारी मन अभी मेकअप करत संगवारी हो। अउ एती सब लेडीज मन अभी मेकअप करत, मतलब लड़की बने हमर भाई मन ह सब मेकअप करत हे। अउ सब संगवारी मेकअप के चालू कर रहे हैं। अब जरा से थोड़े से देर के बाद हमर मन के प्रोग्राम चालू होने वाला है संगवारी हो। तो कमेंट में बताहू कि हमर वीडियो कैसे लगिस तेला, अउ लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। अउ देखलाथन हमर मेकअप आर्टिस्ट सब कलाकार मन ला पूरा तैयार हो गए हे। अब सीधा अब एकर बाद आप मन ला मंच में देखलाथन संगवारी हो हमर शो अउ हमर कॉमेडी वीडियो ला। Yes sir, yes sir. फिर से साफ करो। ये हो यार, साला जूता चप्पल में साफ करते हो? नो सर, नो सर, बैठो साहब, बैठो साहब, बैठो साहब, बैठो साहब। साला बड़ा ऑफिसर के साथ मजाक करते हो? नो सर। नो सर बोलते हो? अच्छा, इंग्लिश भी जानते हो? नो सर। क्या पूछा मैं? वो नाम रखे था साहब। हाँ? मोर नाम रुपेश दास मानिकपुरी। दू टूरा एक टूरी। सुनो हवलदार। Yes sir. ये रुपेश दास मानिकपुरी तो समझ आया, लेकिन दू टूरा एक टूरी? ये हमारा गोत्र है साहब। अच्छा, गोत्र है? Yes sir, yes sir, yes sir. सुनो हवलदार। जी, जी, जी। हम बहुत दूर से आए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हम कहे होटल में गए रहे हो साहब? अच्छा, अच्छा। हाँ, और वो होटल वाला मांस समोसा गरम गरम बनात रहा साहब। अच्छा, अच्छा। हाँ, और ये पराठे पराठा खात रही साहब। समोसे को? Yes sir, yes sir. हाँ? और होटल वाला एक अंदर डहर घुसी साहब, और उधर से आया इतना बड़ा कुत्ता, और कुत्ता ने यूं किया, यूं। सुनो भला, यस सर। ला, दे। इसने कभी तबियत खराब नहीं थे। साला हमको गंदा नाश्ता खिलाते हो? नो सर, नो सर। इधर आओ। यस सर। सुनो भला। जी, जी, जी। आपने नाश्ता खिलाया, हमको मजा नहीं आया। यस। पूरा गंदा। यहाँ पास चाय मिलेगा? चाय कथस? हाँ, मिलता।